नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ का सुबह बेहद ही सुहावना रहल, काहे कि रात भर आंधी के बाद सुबह भइल हल्का बारिश से तापमान में 2 डिग्री सेल्सियस का गिरावट भइल रहे और लोगन के गर्मी से भी काफी हद तक राहत मिलल रहे। मौसम फिलहाल ठंडा हो गईल बा, जेकरा वजह से लोगन के राहत का सांस मिल रहल बा। लखनऊ मौसम विभाग के अनुसार दिहल गई जानकारी के मुताबिक लखनऊ, बाराबंकी, हरदोई, कानपुर शहर, कानपुर देहात, लखीमपुर खीरी, गोरखपुर, बलियाचुर्ग, बहराइच, फतेहपुर, बांदा, सुल्तानपुर, फैजाबाद, फुर्सतगंज, गाजीपुर, फतेहगढ़ और बस्ती में आज भी बादलन का आवाजाही लगल रही। और वहीं बांदा, चित्रकूट, कौशाम्बी, फतेहपुर, मिर्जापुर, कन्नौज, कानपुर नगर, आगरा, इटावा, औरैया, जालौन, हमीरपुर, महोबा, झांसी, ललितपुर और ओकरे आसपास के इलाका में भीषण ताप लहर लू चलने का संभावना बाटे। प्रतापगढ़, सोनभद्र, चंदौली, वाराणसी, संत रविदास नगर, फर्रुखाबाद, उन्नाव, रायबरेली, मथुरा, हाथरस, कासगंज, एटा, फिरोजाबाद, मैनपुरी और ओकरे आसपास के इलाका में ताप लहर लू चलने के आसार बाटे। एकरे साथ ही अगर पश्चिमी उत्तर प्रदेश की बात कल जाओ तो सहारनपुर, शामली और मुजफ्फरनगर, बागपत, मेरठ, गाजियाबाद, हापुड़, गौतम बुद्ध नगर, बिजनौर, अमरोहा, मुरादाबाद, रामपुर और ओकरे आसपास के इलाका में बादल गरजले, बिजली गिरने के साथ ही आंधी चलने का भी संभावना बा। वहीं आपको बता दें कि बीतल बुधवार के फतेहपुर सबसे गर्म शहर रहे और बुधवार से ही मौसम में परिवर्तन देखे के मिलल। बुधवार की रात से ही धूल भरी आंधी चलल और दिल्ली एनसीआर से सटल इलाका में बारिश भइल और बृहस्पतिवार के सुबह पूर्वांचल के क्षेत्र में भी मानसून दस्तक देलस, यानी कि बारिश देखे के मिलल और आंधी देखे के मिलल। और ठीक ये बृहस्पतिवार की रात के भी मौसम एक बार अचानक से फिर बदलल और धूल भरी आंधी देखे के मिलल, जेकरे बाद से गर्मी से जोन बाकी राहत मिलल बा लोगन के।